तो हेलो गाइस, घर री हैंग सफाई पूरी होई री है, बच्या है लारे कपड़ा। कपड़ा राखोगे तो आला में तो हैंग सामान भरोड़ा पड़ा है डब्बा में, कपड़ा राखोगे तो अलमारी है कोनी, तो मैं दुकान ने करायो तो फर्नीचर, फर्नीचर रा बे तीन पाटिया बच्योड़ा था, तो मैं को जुगाड़ लगाई कहीं घरे बणावा रा, तो एक पाटियो यो बीच में खड़ो करी, बे पाटिया बीच में खड़ा किया, एक नीचे राखे, नीचे छोटा छोटा लागा लागा के काम करण आलो करी, जे को नी करो ती है, नी बीजी है के पाटिया कटिंग केम करी करी, मैं अरगती में करी करी 2-3 दिन खपीज दी हैंग पाटियों ने कटिंग किया। अजो तक तो हैंग सही जतो ने मैं कपड़ा माथे जमाओ जदे ठाने केड़ो लागे, उवे ने लगाई तोण नीचे, पछे ए रिजल्ट आतो तो घणो ही बढ़िया दिखतो, तो घणो ही मस्त आतो ने कपड़ा माथे जमाओ जदे ठा पड़े। कपड़ा तो जमाया, नीचे कहीं बिछायो कोनी, रलको बिछो तो कपड़ा बाहर निकाले ने रलको बिछाई, पछे गई भाऊ वाले कमरे में, उवे रे कपड़ा हैंग सही किया। सही करे मैं आड़े नुवे नुवे ड्रेस लाई हैंग मारे रूम में राखे, बीजोड़े हैंग मम्मी आले नुवे बगस में ज राखे, नी पेरे वो। काम नंबेरी जड़े मारे तो अंधारो होयो तो रो, रोटा बनाने हते, पछे हूँ गई रसोई में, दूध थैली एक पड़ी 2-3 दिन हुआ तो मैं कहूँ खीर बनाओ, खीर ने चावल चढ़ाए, रोटा बनाए, पछे मैं हैंग रोटी खादी काले मिलन।